अस्सलाम वालेकुम। अॼु आहे 1 जनवरी मंडे 2024 जो नए साल जो पहिरियों ॾींहुं। खोड़ सारियूं दुआऊं, खोड़ सारो प्यार तव्हांजे लाइ। हिन महिल थिया आहिनि 11:15 ऐं देरि सां मां व्लॉग इन करे शुरू करे रही आहियां जो मां कुझु ज़रूरी कमनि सां ॿाहिरि वई हुअमि। उन्हनि कमनि में जेको हुयो मूंखे कुझु पंहिंजा ब्लड टेस्ट बि कराइणा हुया। रूटीन जे चेकअप जे लाइ वञिणो आहे डॉक्टर ॾे, सो टेस्ट कराए पोइ वञिणो हूंदो आहे। तव्हां सभिनीनि जे लाइ खोड़ सारियूं दुआऊं, इंसान ज़ात जे लाइ, पूरे आलम इस्लाम जे लाइ ऐं पूरी इंसान ज़ात जे लाइ। जेके इंसान जिते बि तकलीफ़ में आहिनि, परेशानी में आहिनि, अलाह साईं उन्हनि सभिनी जूं परेशानियूं दूरि करे, सभिनी खे ख़ुशियूं ॾे, ज़हनी सुकून ॾे, करार ॾे, दुनिया में अमन ऐं सलामती थिए। शलह साल असां सभिनीनि जे ख़ानदाननि जे लाइ, असां सभिनी जे लाइ बहितरीनु साबित थिए। दिलि सां दुआऊं आहिनि ऐं खोड़ सारो प्यारु मुंहिंजे सभिनी व्यूअर्स जे लाइ। जेके बि जॾहिं बि हीअ वीडियो ॾिसंदा उन्हनि सभिनीनि जे लाइ तमामु घणियूं दुआऊं। ऐं हाणे हिते बि घणी देरि ॻाल्हाए नथो सघिजे छो त गोड़ घमसान जेको आहे तव्हांखे ॿुधण में ईंदो हूंदो, त तव्हांजे समाअतुनि ते, तव्हांजे कननि ते जीअं थोरी तकलीफ़ ऐं बार न पए। हिननि खे प्लांट्स खे अञा ताईं मां प्लेट्स वग़ैरह हेठां न ॾिनियूं आहिनि, हिते ई सेट कंदीमान, पर हेठां घटि में घटि मूंखे हिननि जे प्लेट्स ॾियणी हूंदियूं। हाय शुक्र अल्हम्दुलिल्लाह, थोरी देरि लाइ बंदि थियो आहे, हिते ई वरी शुरू थी वेंदो। सो हैप्पी प्लांट्स ऐं हैप्पी मां। त हाणे अंदरि हलूं था, पाणी पीअंदमि, थोरो साहु पटींदमि छो त मां हाणे वापसि आई आहियां, त पोइ वरी कमु शुरू कंदमि। अंदरि अची दरवाज़ो बंदि करे छॾियमि ऐं अॼुकल्ह हे मुंहिंजो ख़ूबसूरत पेंटेड पथर जेको हिकिड़ी प्लेट में ई रखियलु आहे, असां इनखे यूज़ कंदा आहियूं दरवाज़े खे बंदि करण लाइ, छो त लॉक न करणु चाहींदा आहियूं ऐं हीअ दरवाज़ो अक्सर पाण खुली वेंदो आहे, इन करे इन जी असां इहा तरकीब लधी आहे मूं। सो किचन जो हाल अहिवाल उहो ई आहे जेको रोज़ु हूंदो आहे। इलाही सारा थाम आहिनि जिन खे मां किन खे सिधो करे फैलाए उथलाए पुथलाए वई हुअमि त जीअं हिन में प्रॉपरली पाणी ॻड़ी वञे। खीर कढ़ी वियो आहे, हिते पाणी बॉइल थी वियो आहे, सभु कम थियल आहिनि अल्हम्दुलिल्लाह। ऐं हाणे मां सोचां थी थोरी देरि वियां, साहु पटियां, पोइ उनखां पोइ मां सिलाई कंटिन्यू कयां इंशाअल्लाह। इरादो इहो ई आहे। टाइम थियो पूरो 1:30 ऐं 12 बजे खां मां सिलाई पई कयां। 1.5 कलाक में मां तक़रीबन हे सूट सिबियो आहे ऐं अञा हिन जो दामन ऐं चाक वराइणा बाक़ी आहिनि, इहो रहिजी वियो आहे। बाक़ी शर्ट सिबिजी वई आहे ऐं ॿाहुनि जी लेंथ पूरी न पई थिए त मां हे शलवार वारे कपिड़े मां हिनखे थोरी फ्रिल हणी छॾी आहे, छो त लेस वठी अचण जो न टाइम आहे न मुंहिंजो मूड आहे, तंहिंजे करे मूं चयो त न, बसि जेको घर में आहे उन मां ई असां कमु कयूं। त हीअ शर्ट ऑलमोस्ट कंप्लीट आहे, बसि दामन ऐं चाक हिन जा मां जेके उहे वराईंदमि। सो सुराण जॾहिं ईंदी त हुनखे पहिरियों पाराए ॾिसंदमि, पोइ हिननि जी फिनिशिंग कंदमि अल्हम्दुलिल्लाह। बाक़ी सुराण जी बचाई आहे मां हिकिड़ी शर्ट, उनखां पोइ ॿारनि जा कपिड़ा सिबजंदा, मुंहिंजा लाइ कॾहिं सिबजंदा मूंखे यादि नथो अचे, ख़बर न आहे। सो इहा सूरत हाल आहे। हाणे मां वेंदमि किचन में, थांवा अंदरि कंदमि, पोइ वेंदी नमाज़ पढ़ंदमि। हे सभु प्रॉपरली ड्राई थी विया आहिनि यकीनन। सो इहे अंदरि कंदमि ऐं लंच ठाहिण जो मुंहिंजो कोई इरादो न आहे, छो त मां सॼो टाइम सिलाई खे ॾिनो। फ्रिज में घणो कुझु पियो आहे खाइण जे लाइ, त उतां ई असां लंच जो टाइम गुज़ारींदासीं ऐं बाक़ी राति जो इंशाअल्लाह फ्रेश वरी कुझु नओं खाधो पचंदो, छो त ज़ाया मां कंदी न आहियां। ऐं जॾहिं खाइण लाइ घणो कुझु मौजूदु हुजे त पोइ ॿियो पचाइणु हिकिड़ो बेवकूफ़ी आहे, ज़्यान आहे। त फ़िलहालु मां हे कंदमि थांव अंदरि, पोइ विझी नमाज़ पढ़ंदमि, पोइ वरी तव्हां सां मिलंदमि। हे बाबा, राजिया जी फरमाइश ते केक आयो आहे त असां न्यू ईयर सेलिब्रेट कयूं। हैप्पी न्यू ईयर 2024। ठीकु आहे। सो इहो आयो आहे ऐं हादिया चयो त मुंहिंजी सालगिरह आहे, मां केक कटींदमि, त हाणे अचे नथी हादिया, नखरा थी ॾेखारे। यूनाइटेड बेकरी था आयो आहे। अच्छा, यूनाइटेड बेकरी तां, इहा बि ख़बर हुजे। हादिया हादिया असां खाई था छॾियूं इन। हादिया मुंहिंजी बर्थडे आहे। हादिया हैप्पी बर्थडे हादिया, हैप्पी बर्थडे वर्ल्ड, हैप्पी बर्थडे यार। हाणे राजिया हलो हादिया कटे छॾियो न, मां तव्हांखे प्लेट में कढी न। हा अचो प्लेट मां तव्हांखे प्लेट में कढी तेज़ आहे छुरी, हिनखे कंट्रोल प्लेट में कढी न, कटो भला। यम, जल्दी जल्दी कटो, मुंहिंजी दिलि थी चए मां खावां। भैया मुझे वीसा 3 पहिरीं जी नमाज़ पढ़ी वरिती आहे, 5 थिया आहिनि पूरा। ऐं मां तव्हां सां कुझु शेयर कयां थी, मुंहिंजी मुहबत
ख़तमु न थींदी इन शइ सां कॾहिं बि। सो बसि इहो तव्हांखे ॾेखारियां थी मां। इन पैकिंग मां इहा निकिती आहे। हीअ मां ऑडर कई दराज़ तां। छा चवां मां, बसि मां उन पाण खे झले न सघियमि, रोके न सघियमि। 3-4 टाइप्स जूं हुयूं, जेको बि इश्तिहार हुयो हिननि जो, उन में मूंखे हीअ वणे पई ॾाढी, इहा मां घुराई आहे। ऐं हीअ धाॻो ॾिसो, कपिड़ो बि रियल चिंबड़ियल अथसि। इहे त ख़ैर टाइम सां गॾु गॾु मेरा थी वेंदा, पर वाह जो आहे। हिकिड़ो ॿियो इन खां पहिरियों बि मां वटि मॉडल आहे जेको हिन खां वॾी आहे उहा, त बसि इहे हाणे मां ॿारनि जे साम्हूं न कढी अथमि, हिन महिल उहे ॿई ॼणियूं मथे आहिनि, तॾहिं थी मां तव्हां सां शेयर कयां। सो बसि मां एॾी ख़ुशि थी थियां जंहिंजी हद न आहे। जीअं मूंखे घरनि जा मॉडल्स वणंदा आहिनि न, ईअं मूंखे सिलाई मशीन जा बि वणंदा आहिनि। ऐं हे इहो सबूत आहे। ऐं नंढिड़ी मशीनूं मां तव्हां मुंहिंजूं ॾिठियूं बि आहिनि, हिन खां पहिरियों बि 2 आहिनि मां वटि। ऐं हिकिड़ी त वॾड़ी आहे, हिन खां वॾी आहे, हिकिड़ी हिन खां नंढी आहे, हिकिड़ी सफ़ा टाइनी बि आहे, उहा ॾेखारियां तव्हांखे मां। हीअ ॾिसो टाइनी, हे आहे चां मां कंहिं शइ में विझण जे लाइ। इहा ब्रेसलेट में हुई जितां मां कढी रखी, ऐं उन खां पोइ मुंहिंजे लाइ वठी आई सुगंध हे पेयर आहे। मां चयो मां हिननि मां इयरिंग्स ठाहींदमि, पर अञा ताईं मां ठाहिया न आहिनि, ऐं शुक्र आहे त कारा बि न थिया आहिनि। सो बसि सिलाई मशीन मुंहिंजी बेस्ट फ्रेंड आहे। इहो मां ॾाढा साल पहिरियों मां इहो चयो हो, ऐं अञा ताईं मां उन ते क़ाइमु आहियां, छो त मां नंढिड़े हूंदे खां हिन मशीन सां दोस्ती कई आहे, जेका मुंहिंजी अॼु ॾींहं ताईं क़ाइमु आहे। ऐं तव्हां सभु उन जा गवाह आहियो त मुंहिंजी हिन सिलाई मशीन सां माना हिन जेका बि आहे। ऐं ॾिसो था सभु क़िस्मनि जा मॉडल्स पिया आहिनि मां वटि, वॾा नंढा, असली नकली। सो मां ॾाढी ख़ुशि थी थियां, ऐं सोचियमि त मां तव्हां सां इहो शेयर कयां, ऐं मां जल्दी जल्दी हिननि सभिनी खे गुम कयां त अगरि उहे 2 ज़रड़ियूं अची वयूं, चुनियूं असांखे ॾियो। सो सिलाई मशीनूं नंढियूं वॾियूं सभु ग़ाइबु करे छॾियूं, ऐं हाणे हिन जी फिनिशिंग कंदमि। हिन जी बसि ओटी वराइणी आहे, चाक वराइणा आहिनि। सो राजिया ऐं हादिया, तव्हां मुंहिंजी जान बि क़ुर्बान आहे, पर सिलाई मशीन क़ुर्बान कोन्हे। सो हाणे मां कंदमि हिन जी सिलाई, ऐं पोइ कंप्लीट करे हिन जो रओ त ठहियलु अथसि ऑलरेडी। उहो पहिरियों कंहिं ॿियनि कपिड़नि जो हुयो, त उहो रखंदी वेंदी आहे प्लेन जेके कलर्ड रवा हूंदा आहिनि, शिफोन जा, जॉर्जेट जा, त उहो हिकिड़ो हिन सां ब्लू जेको आहे उहो हली वेंदसि, त तंहिंजे करे रहे जो हिन में ख़फ़ो न आहे। उन खां पोइ बचंदी फाइनली हिकिड़ी कमीस। ऐं हादिया मूंसां फरमाइश कई आहे त मूंखे लहंगो सिबी ॾियो। सो हादिया जो सिबजंदो लहंगो, पर हाणे वॾी हादिया यानी की सुरहाण, उनजी सिलाई कंप्लीट थींदी त नंढी हादिया जी सिलायूं थींदियूं न। अलाह जो शुक्र आहे, सूट कंप्लीट, ऐं मां इलाही ख़ुशि आहियां। हाणे बचंदी आख़िरी हिकिड़ी ब्लैक कमीस, हीअ जेका बि कटियल आहे। ऐं जॾहिं कपिड़ा कटियल आहिनि त वाह जो आराम सां जल्दी जल्दी कंप्लीट थी था वञनि, सिबजी था वञनि। सो हाणे हिन कमीस जी तयारी थींदी। लास्ट कमीस बचाई आहे। सांझी निमाज़ पढ़ी आई आहियां, उनखां पहिरियों इसराण बसर कटिया त हल्की बाहि ते चाढ़े छॾिया। सो इहो दाग़ थो थिए, ऐं मां पचाईंदमि राति जो मटर ऐं पटाटनि जी भाॼी। पटाटा हिते कढी रखिया अथमि, ऐं उन सां गॾु गॾु शामी कबाब ऐं मानी। इहो थींदो असांजो डिनर। ऐं सादिया वई आहे राजिया सां गॾु। राजिया जो क़ाइदो पढ़ण जो टाइम आहे सांझीअ खां पोइ, त ज़ाहिर आहे त हादिया बि गॾु। कॾहिं हुन मूड न हूंदो आहे त न वेंदी आहे। अॼु हुनजो ॾाढो मूड हुयो वञण जो, त उहा हली वई। सो उहे 2 उते वेयूं, सुराण निमाज़ पढ़ी चुकी हूंदी, हाणे निकिरंदी कमरे मां, ऐं वरी मूंखे भाॼी वाॼी कटराईंदी, कुझु धाणा वग़ैरह कटींदी। ऐं तेसि ताईं मां पटाटा छिले कटी वठंदमि, ऐं हुन सां गॾु गॾु टमाटा बि कटींदमि। बोर्ड हिन मरहले ते पहुतो आहे, हुन कबाब तरजनि था। ॿार अची विया आहिनि वापसि सिपारो पढ़ी। केरु आयो आहे? केरु आयो आहे? वालेकुम अस्सलाम। मुंहिंजा बेबीज़ अची विया छा? हादिया जो ईअं छो शिकिल मूड छो ईअं आहे? छा में सूर थी वियो? पेर में? ओ ला, टंग में सूर थी वियो। बसि पोइ तव्हां मूंसां वेही रहंदा कयो न घर में, तव्हां न वेंदा कयो न। हाँ हाँ राजिया, छा आईंदा? अच्छा, अम्मी खणी आई आहे तव्हांखे? शाही सवारी ते चढ़ी आया आहियो, पोइ बि चओ था त सूर पइजी वियो मूंखे। पैदल बि कयो। तव्हां सही पढ़ो सिपारो?
इलाही ॾींहंनि खां पोइ विया हो तव्हां अॼु हा न थोड़ी थोड़ी गलती अच्छा हलो ठीकु आहे सुभाणे चङी तरह सां रिवाइज़ करे वञिजो हीअ अची वई हिनखे वीडियो में अचण जो ॾाढो शौक़ु आहे माशाल्लाह हा न हादिया खे शौक़ु आहे न हादिया नाराज़ आहे न जॉनी नाराज़ न थी पोइ बच्चा सो मां बोर्ड खे दम ॾेई आई आहियां कबाब अची विया ऐं मूं चयो थोरी तव्हां सां कचेरी करे वठां पोयां वायर थी नज़र अचे इहा मुंहिंजी सिलाई मशीन जी तार हिते विधल आहे हा त नए साल जो पहिरियों ॾींहुं 1 जनवरी शरारत न थींदी ठीकु आहे गुड गर्ल त मां त कुझु प्लान कयो आहे हर साल कंदी आहियां नए साल जे पहिरें ॾींहं ते मां को न को अहद कंदी आहियां को न को वाइदो कंदी आहियां सो हिन दफ़े बि मुंहिंजो अहद उहो ई आहे जीअं मां हमेशह कंदी आहियां त टाइम न विञाईंदमि टाइम बिल्कुलु न विञाईंदमि कोशिशि कंदमि टाइम जो पूरो पूरो प्रॉपर यूज़ कयां ऐं उनखां सवाइ पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखंदमि मां मोस्टली पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखंदी आहियां पर कॾहिं कॾहिं मां थोरी घणी लापरवाही करे वेंदी आहियां 10% कॾहिं मां लापरवाही करे वेंदी आहियां 90% मां ख़्यालु हमेशह रखंदी आहियां हूअं आमतौर ते 100% ऐं उनखां सवाइ ॿियो घणे खां घणनि माण्हुनि ताईं जेसिताईं मां कंहिं बि तरह जी का बि मदद पहुचाए सघी उहा पहुचाईंदमि इहे 3 पॉइंट्स आहिनि जेके मां प्लान कयो आहे ज़िंदगी रही अगरि त मां इन्हनि 3 शयुनि ते अमल कंदमि हिकु त टाइम न विञाईंदमि पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखंदमि ऐं जेतिरो क़दुरु थी सघियो जेतिरनि माण्हुनि ताईं पहुची सघियमि का न का चङाई का नेकी का मदद चाहे उहा इख़लाक़ी हूंदी हॾऊं हूंदी हड़ऊं हूंदी वड़ऊं हूंदी जंहिं तरह जी मदद मां कंहिंखे पहुचाए सघियमि कंहिंखे मां थोरो रिलीफ ॾेई सघियमि त मां ॾींदमि इहो मां सोचियो आहे तव्हां ॿुधायो तव्हांजो छा प्लान आहे ज़रूरु गौर कयो सोचियो हिन साल तव्हां छा था करणु चाहियो मां त इन्हनि 3 शयुनि ते त पूरो भरपूर अमल कंदमि वधीक मुंहिंजे रब खे ख़बर ॿियो अञा छा छा हूंदो इहे शयूं उहे आहिनि जेके मां ॻाल्हि थी कयां त जेके मुंहिंजे हथ में आहिनि जेके मां करे सघां थी हाणे मां चवां त मां हिन साल हज कंदमि आमीन सुमा आमीन अलाह करे त उहो मुंहिंजे हथ में न आहे उहो अलाह से में नसीब लिखियो हूंदो त मां ज़रूरु वेंदमि ऐं मुंहिंजो अगरि जीअं दरख़्वास्त ॾिबी आहे नाला निकिरंदा आहिनि अगरि उन में चांस हुजे मिसाल थी ॾियां इहो हिकिड़ो त के शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके असांजे हथ में न हूंदियूं आहिनि पर वक़्त जो सही इस्तेमालु करणु पंहिंजी सिहत जो ख़्यालु रखणु ॿियनि जी मदद करणु इहे कम असांजे हथ में आहिनि बहरहाल एतिरी अलाह साईं असांखे तौफ़ीक़ ॾिनी आहे ओए हादिलो जंप थी खाए त कैमरा लुॾी थी वञे सो बहरहाल मां तव्हांजो जवाबु ज़रूरु ॾियणु चाहींदमि त तव्हां मां जेके बि वीडियो ॾिसंदा अॼु या सुभाणे या रिकॉर्डिंग कॾहिं बि त उहे ज़रूरु ॿुधाइनि त तव्हां नए साल जे इब्तिदा में छा प्लान कयो आहे तव्हांजी छा सोच आहे जेको गुज़री वियो उहो त गुज़री वियो न उहो न टाइम वापसि थो अची सघे न उहे मसइला अलाए कंहिंजा कहिड़ा बि हूंदा त उन्हनि खे हल करण जो कुझु छा तरीक़ो हूंदो उहो अलॻि ॻाल्हि आहे पर हिकिड़ी सोच जेका हूंदी आहे इंसान जे ज़हन में त मां हिननि शयुनि ते अमल करे सघंदमि त उहो मूंखे तव्हां ज़रूरु ॿुधाइजो उहो तव्हां मूंसां ज़रूरु शेयर कजो हीअ शरारती ॿिली वेठी आहे मुंहिंजे पासे में शिकलूं थी ठाहे सो बहरहाल इलाही सारी दुआऊं अथव हिकु दफ़ो वरी इलाही सारो प्यार अलाह कंदो त हे नओं साल हिन सॼे आलम इंसानियत जे लाइ ऐं आलम इस्लाम जे लाइ वधि खां वधि सुकून ख़ुशियूं ऐं सुख खणी ईंदो ऐं हर इंसानु ॾुख ऐं तकलीफ़ खां बचंदो मुंहिंजी दुआ आहे दिलि सां सो मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार इलाही सारी दुआऊं इनशाला सुभाणे वारे व्लॉग में मिलंदासीं सुभाणे ताईं अलाह भाई इहा हादिया थी अॻियां वेठी मुंहिंजी शरारत करे सो मोकिलायूं था सुभाणे वारे व्लॉग में मुलाक़ात थींदी अलाह भाई तव्हां न चवंदो अलाह भाई अलाह भाई हादिया चवंदी अलाह भाई चओ न बाबा भॼी थी वञे हादिया सो मोकिलायूं